पदाधिकारी श्री वसीम शेख यांनी एक मुद्दा उचललेला आहे आणि एक महत्त्वाचा मुद्दा ते आमच्या लक्षात आलं आणि त्यानं आमच्याकडे कॉन्टॅक्ट करून सांगितलं, संपर्क करून, साहेब असंच आहे की आपल्या विभागामध्ये जसं कुर्ला कसाईवाडा आहे, गोवंडी आहे, काही दुकानामध्ये गोमांस विक्री होते आणि गोवंश मांस विक्री होते. तर आम्ही त्यांना सांगितलं की त्यांना त्या लोकांना जे काय असतील, व्यापारी लोक असतील जे मटणाचा धंदा करतात, त्यांना एक पत्र द्या आणि त्यांना समजावून घ्या. त्यांना एक प्रेमाने पत्र दिलेलं आहे असं मला कळलं, मला दाखवलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी की एक पत्र देऊन झाले त्यांना की बाबा हे जे काय होत असतील, तुम्ही धंदे करत असाल, आमच्या कानावर आहे आणि आम्हाला आढळून पण आलेलं आहे की हे असे धंदे चालू आहेत. ते धंदे त्वरित बंद करावं. नाही केलं तर आम्ही कायदेशीर पत्र देऊन, पोलिसांना कळवून, मुख्यमंत्र्यांना वगैरे सगळ्या ज्या प्रशासनाच्या ज्यांना अधिकार आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे देऊन ते आम्ही तुम्हाला ते बंद करण्यास भाग पाडू. आता त्याच्यासाठी पत्र माननीय मुख्यमंत्री, CP साहेब, DCP, ॲडिशनल CP, ACP, सिनियर यांच्याकडे पत्र दिलेली आहेत. त्याचं कारण असं की आता देशात चाललेलं वातावरण, हिंदू मुस्लिमांच्या दंगा, आणि हे जर गोमांस वगैरे विक्री करत असतील तर भविष्यात इतर दंगल घडू नये ह्याच्यासाठी आमचा पदाधिकारी प्रयत्न करत आहे. तर मला माझी सर्व पोलीस दलाला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे की त्यांना सहकार्य करावं. जिथंही ज्या दुकानात हे चालू असेल ते बंद करावं. ते कारण भविष्यात काय अशा घटना घडू नये याच्यासाठी आम्ही हे सगळं पत्रव्यवहार करत आहोत. मैं महाराष्ट्र शिव वाहतूक सेना का जॉइंट सेक्रेटरी वसीम कुरैशी हूँ और मेरे पास कुछ दिन पहले ये कुछ लोग आए थे ये फरियाद लेके, क्या आज भी हमारे सरकार में, महाराष्ट्र में बैल और गाय की बंदी होने के बावजूद भी लोग गाय और बैल जंगलों में काट के यहाँ गाड़ियों में रात के अंधेरे में चोरों जैसा दुकानों पे लाके डालते हैं और उसके बाद में डालने के बाद में उसे भैंस का गोश्त बता दे, पर लेने वालों को भी अच्छी तरह मालूम होता है क्या वो बैल का ही गोश्त है, क्योंकि जो तरीके वो बिका जाता है, जो भाव में वो बिका जाता है, ये बैल और गाय की तस्करी जो रात में चल रही है, ये कुछ महीनों से, 2 महीना 3 महीनों से मैंने खुद ये चीज़ पे स्टडी किया है. लोगों को दुकान पे भेजे, वहाँ से क्या बोलते हैं गोश्त आधा किलो गोश्त लिया है, खुद मालूम पड़ा है कि ये बैल का गोश्त है. और मैं उसके बाद हमारे कार्याध्यक्ष देशमुख साहब से बात की, क्या साहब ऐसी बात है और ये सब चीज़ें अगर हमारे रहते हुए ही यहाँ हो रही है और जो भी हो रहा है वो चेंबूर से गाड़ियाँ जा रही है, आ रही है, हमको सब चीज़ों की क्या बोलते हैं मालूम आते हैं. उसके बाद में मैंने मेरे साहब से बात की, उनको पूछा गया कि किस लाइन से इसे काम किया जाए. तो उन्होंने पहले बोला कि दुकानों पे सब लेटर दिया जाए, क्या अगर आप ये सब काम कर रहे हो और क्या बोलते हैं आपको ये सब काम बंद करने की अगर सरकार ने पाबंदी नहीं दी तो ये सब काम जल्द से जल्द बंद किया जाए. उसके बाद में भी कुछ लोग, मेरे पास बहुत लोग भागते हुए आए कि जाने दो, जो हो गया वो हो गया, जाने दो, जो हो गया वो हो गया. तो इसका मतलब, इनका भी मतलब ये था कि इसके मैं जब भी जाके मैं भी साबित हो गया कि ये इसके अंदर बैल का गोश्त बिक रहा है. और मैं ये ACP DCP रीजन में, सब जगह पुलिस में, BMC में, सब जगह ये लेटर डाल के ये कार्रवाई करने की मांग करता हूँ. एक मुख्य मंत्रालय में दिए, ACP, जॉइंट CP और सीनियर चूनाभट्टी वरिष्ठ पुलिस स्टेशन में. और ये एक जगह ही नहीं चल रहा है, ये काफ़ी जगह चल रहा है. जैसे शिवाजी नगर हो गया, एंटाफिल हो गया, डूंगरी हो गया और कसाईवाड़ा हो गया. तो इधर ये सरेआम अगर ये सब चीज़ें चल रही है तो मैं पुलिस की मालूमात के लिए पुलिस को बता रहा हूँ कि ये सब चीज़ें क्या आपके अभी तक कुछ संबंधित मालूमात नहीं होगी, इसलिए मैं आपको बता रहा हूँ कि ये सब चीज़ें चल रही हैं और जल्द से जल्द इस पर कार्रवाई की.